ये कहानी पूरा काल्पनिक हे, आप मन येला सिर्फ मनोरंजन बर देखव। बहुत जुन्ना बात आय। जंगल भीतरी एक नदिया के तीर म एक आमा के पेड़ रहाय, अउ पेड़ म लट लट ले पाके पियर पियर आमा फरे रहाय। उही आमा के पेड़ म एक झन बेंदरा रहाय। रोज मनमाड़े मिट्ठा मिट्ठा पाके आमा खाय, अउ जंगल के बाकी जानवर मन बर घलोक टोर के दे दे। नदिया के दूसरा पार नरवा से लगे एक ठन गुफा म मंगर अउ ओकर बाई रहत रिसे। मंगर अपन मंगरीन बाई ला अब्बड़ मया करे। फेर ओकर बाई बड़ खबरी रहय। ये जानवर ला पोलियो होगे रिहिसे का जी? मांस कम, हाड़ा छाड़ा जादा रिहिसे। तोर बर कतरो गुदा वाले शिकार मांस धर के लहूं, तिहां ले तोला कमती चपर जथे। एक दिन मंगर उही नरवा के तीर रे तीर शिकार के खोज म निकले रिहिसे। ओ दिन मंगर के किस्मत खराब रिहिसे, जोन ल भी शिकार करे बर झपटे, ओहा बुचक के भगा जाय। भूख के मारे अलहर पर गे रिहिसे। तौरत तौरत मंगर हा नरवा से नदिया कोती चल दिस। तभे नदिया के तीर म आमा के पेड़ म बेंदरा ला पक्का आमा ला चभलत देख लेथे। का खावत हस बेंदरा भाई? थोरकिन महू ला देबे का? मोला नंगत के भूख लागत हे। ये आमा फर आय मंगर भाई, बड़ मिट्ठा हे, ये ले खा के देख। ओकर बाद बेंदरा आमा फर ल टोर के मंगर ल देथे। तभे मंगर एक ठन आमा ल चीखते भार बोलिस, अरे वाह, ये फर तो अब्बड़ मिट्ठी हे अउ जोरदार मिठाय हे बेंदरा भाई। बेंदरा मंगर ला ओकर पेट के भरत ले आमा फर टोर के देथे। नस निस ले आमा खाय के बाद बेंदरा से बोलथे, ते बहुत अच्छा हस बेंदरा भाई, कते मोर मितान बनबे संगवारी? हव, काबर नइ मंगर भाई, मोरो कउनो मितान नइ हे जेकर से खेल कूद सकों। ओ दिन के बाद दुनों झन पक्का मितान बन लेथे। तभे मंगर बोलथे, चल मितान, घर जावत हों, तोर मितानिन मोर अगोरा करत होही। फेर? फेर का मितान, मोला बता सकथस, ये तोर मितान कब काम आही? का दुख ला बताओं मितान, आज मोला शिकार मांस नइ मिलिस, जुस्सा जहूं त तोर मितानिन गुस्सा करही। एक काम कर, आज मिट्ठा आमा ले जा, रोज रोज मितानिन शिकार मांस खा के असकटा गे होही। ओकर बाद बेंदरा तुरते आमा पेड़ म चढ़ गे, पक्का आमा गिराइस अउ ओला बड़े से दोना म भर के मंगर के पीठ म रख दिस। ले मितान, मैं जावत हंव, काली मिलबो। तहाने मंगर पीठ म आमा फर ला धर के अपने घर डहर चल दिस। वाह वाह, ये आमा तो बड़ मिट्ठी हे जी। कहाँ ले लाए हस? नरवा के वो पार नदिया तीर म एक झन मोर बेंदरा मितान बने हे, उही हा दे हे। मंगरीन के आँखी बग ले बर जथे अउ सोचथे, आमा अतिक मिट्ठी हे, तो रोज रोज आमा खाके वो बेंदरा के करेजा कतिक मिट्ठी होगे होही। मुंह से लार टपकात मंगरीन बोलथे, सुन जी, मोला तोर मितान के करेजा खाना हे। बही, वही तो नइ होगे हस, कइसे गोठियावत हस? वो मोर मितान आय, ओला धोखा नइ दे सकव। हव, अब तो मोर ले जादा तोर मितान बड़े होगे हे, अब तो मैं तोर कुछु नइ लगों ना। मंगर अपन मंगरीन बाई ला समझा समझा के थक गे, फेर वो तो अपन जिद म अड़े रहिथे। मंगर थक हार के ओकर बात ला मान लेथे अउ कहिथे, ठीक हे, काली मितान ला धर के ले आहूं, तब ओकर करेजा ला खा लेबे। अभी जहूं त ओला शक हो जही। मंगरीन मान जथे अउ काली बिहनिया होय के अगोरा म रहिथे। जात हस त बेंदरा के करेजा लानबे, नइ लाबे त सुन ले मोर मरे मुहूं देखबे। मंगर बड़ दुविधा म पर गे रिहिसे। अगर बेंदरा के करेजा नइ लाही, त बिना खाए पिए ओकर मयारू बाई प्राण त्याग देही, अउ बेंदरा के करेजा लाही, त ओकर सबले अच्छा मितान मर जही। मंगर आमा पेड़ तीर पहुंचे के बाद पानीच म रहे रहे अपन बेंदरा मितान ला हुत कराथे। मितान, आज तोर मितानिन तोर बर आनी बानी के खाना बना हे, तोला नेवता बताए बर आहों। बेंदरा पेड़ ले उतर के नदिया तीर मंगर से बोलथे। मितान, मोला जाए के मन तो हे, फेर ये नदिया ला पार कइसे करहूं? ते चिंता झन कर मितान, मोर पीठ म आके बइठ जा। ओकर बाद बेंदरा कूद के मंगर के पीठ म बइठ जथे। अउ तैरत तैरत नदिया के बीच म चल देथे। तभी मंगर सोचथे। नदिया के बीच में आ गए हन, अब मोला मितान ला सही सही बात ला बता देना चाही। मितान, तोला एक बात बताना रिहिसे। का बात आय मितान? बने फोर के बताना। मैं तोला ठग के लेगथों मितान। मोर बाई तोर करेजा ला खाहूं किहिसे तेकर सेती। बेंदरा डर जथे, तभे अपन बुद्धि लगाथे अउ कहिथे। हत कहीं के बइहा, पहिली बताए रहतेस नहीं, मोर करेजा ल त पेड़ के खोदरा म लुका के रखे रहिथंव। हव मितान, मोरे गलती हे, मोला पहिली बने फरिहा के बताना रिहिसे। चल, फेर जाबो तोर ठउर म। ओकर बाद मंगर मुड़िस अउ बेंदरा ला ओकर ठऊ जगह लेगिस। तभे बेंदरा कूदत-कूदत आमा पेड़ म चढ़ गे अउ चुपचाप खांधा म बइठ के चैन के सांस लेथे। का होगे मितान, कइसे बइठ गे हस? जल्दी आना, बेरा होवत हे। तोर जइसन मितान ले त दुश्मन अच्छा हे। कोन अपन मितान के जीव लेथे बता? अउ भोकवा मंगर, करेजा ला कोन अपन शरीर ले अलग रख के जी पाथे? अब भाग इहां ले। मंगर शिट ले हो जाथे अउ घर लहुटे बर करथे। फेर संकोच के सेती घर नहीं जावत राहे। जुस्सा घर जाके का मुंह दिखाहूं, का करूं, का करूं? सोच-सोच के मंगर सांझ कर डारथे अउ मुंह लटकाए घर चल देथे। जाके देखथे, त बेंदरा के करेजा के अगोरा करत बिना खाए पिए भूख ले मंगरीन मर गे रहिथे। पानी के मंगर घर के होइस, ना अपन मितान के। मोर कहानी पुरगे, दार भात चूरगे। बिपत बेरा म बुद्धि ले काम करना चाही। कभू-कभू अंधा मया बुद्धि के नाश कर देथे।